जय जोहार संगवारी हो, आप सब्बे झन के एक बार फिर से स्वागत हे मोर चैनल में। मैं उम्मीद करता हूँ कि आप सब मस्त हो, स्वस्थ हो और एकदम जबरदस्त हो। और आज हमर सुबह के स्टार्ट हो गए हे एकदम मस्त ठंडा ठंडा हवा के साथ। आज सूर्य देवता भी ठीक से उए नहीं पात हे, अत्ता मतलब बादल हे। पानी तो रात में गिरे, पपीता कत्ता अच्छा फले हे, पूरा पेड़ में भर फर हे। आगे बने रहा संगवारी हो ब्लॉग में देखे बर कि का का होथे। चला चला पढ़ा ना, पढ़ा, पढ़ा। नीचे में आके पढ़ाई, चल पढ़ा। हाँ। ये ज्यादा जानथे का? ते हमर घर चलत हे घर म ही कमरछठ के पूजा। पंडित महाराज घलक आ गे दे। एमा का का के पत्ता रखे रहिथे? मउहा पत्ता, परसा पत्ता, अक्षत, कनेर पत्ता, बोइर पत्ता। बइला भौंरा मन ला मैं बनवाए हंव संगवारी हो, पूजा करे बर, लेकिन वीडियो बनाए बर भुला गेंव। नैवेद्य। वो महतारी जेकर छै लइका खतम हो रहा हे, वो रोदन करे, रोए लगिस। तहाँ मुनि बोले बचन रसाला। महात्मा जी कथे, बेटी रोथस काबर, का कारण हे? जब तक मोर सो नहीं बताबे, तब तक मैं कुछ नहीं कर सकूँ। यदि तोर कारण ला जानिहा दुख के, जतका मोर से हो सकही, तो निवारण करे के कोशिश करिहूँ। तो महतारी बताए लगिस कि महाराज, मोर छह पुत्र जन्म होइस अउ तुरंत मर जथे, एकरे कारण मैं दुखी हूँ। तब महात्मा जी कहे लगिस कि बेटी धीरज धारण। इकर मन के पूजा पाठ हो गया, अब सेल्फी लेवे चलत हे आदि। एकर बिना कहाँ पूजा पाठ होही, अधूरा रहिथे पूजा पाठ, फोटो खींचे बिना। लइका बर हमर घर अभी होली चलत हे, त महूर ल पोतत हे आदे, सब ल हैप्पी होली लगावत हे। हैप्पी होली चाचू बोल दे बेटा। नहीं, नहीं लगाना है, नहीं लगाना है। मम्मा का लगा। नहीं, मम्मा को नहीं लगाना, मम्मा को नहीं लगाना। दिखा बाबू, दिखा बाबू। ओ दे, दादी, दादी देख, दादी देख, उधर देख। हैप्पी होली दादी, ऐसे दिखा दे हाथ को, हाथ को दिखा दे बेटा। बंदरू, बेंदरू, बेंदरू, दिखा, हैप्पी होली कर दे। एक, एक आध दिखा। काकी नहीं। चल दिखा बेटा। हाँ। दिखा बेटा। देख तो। अरे। ये का का दिखत हे वो भूल भुलैया मन। भूल भुलैया में। फूल वाला के बस्ती को चेक लगवा। मैं मारूंगी बाबू। कैसे बच्चा हो गया? कैसे हो जा?